यं यं यक्षरूपं दिशि दिशि विदितं भूमिकम्पायमानं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रभूषं तं दीर्घकायं विकृतनखमुखं शोर्ध्वरोमं करालं भं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितधनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं कं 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 घोषकोशं कगगगकटितं खर्चरं घोरनाथं कं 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 कालपाशं धृटधृटधृटितं ज्वालितं कामदाहं दं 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 दिव्यदेहं प्रणामत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं ललितललितकं दीर्घजिह्वाकरालं धूं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमणियतं धाम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसतयं ब्रह्मसारं भरं तं गं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं तीक्ष्णरूपं त्रिनेत्रं शं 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 चलित्वा चलचलचलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरतवलं मोक्षसम्पूर्णमूर्तिं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं भं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं पालकेलिप्रदाह मामन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं घं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं हौं हौंकारनाथं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं भं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं भं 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 पञ्चवक्त्रं सकलगुणमयं देवदेवं प्रसन्नं सं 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 सिद्धियोगं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐमैमैश्वर्यनाथं सततभयहरं सर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलकहं